धैले बानी काजी को बगा करतनी का कहत पता बा बड़ी सोचतनी आजकल बाजारी में बड़ी पियासी बेचाते सन जिंदगी नहीं किसी जबते घरे वो बड़े होते तो रहती सन चाकर कौन दो मछली बोला जाला जी पियासी है सो पियासी हां तो जति तो ले रही बड़ी मन करता खाए के ओइ में खांसी सर्दी हो गइल रात खइला पर तो निवन हो जाला। अच्छा ठीक है बा हम बाजारे से जाता नहीं पियासी ले ले माने वो पहले के जात नहीं अब जात है नहीं ना जाना तो नहीं सुनी ना कहानी है कि माने कब हमारे से कब मजाको ना करे नहीं माने काहे घर घरे देवर आ भातार से मसकरी मन तो हमारे से मजाक करे में ऐसे रुआ कहत नहीं अब भर गांव जवार के मेहरारू कहेली सनो कि इनकर फलानवा के मर्दा बन बड़ी मजाक करलन माने उस गांव जवार से मजाक करे नहीं हमारे से मजाक करे में के माने मर्दा आ देवर लागत वे। अच्छा जाए दो पहले जाता नहीं पियासी खाए के कहत नु तो पहले जाता नहीं बाजारे ले कहियो कर ले तोहरो से मजाक ठीक है बजाई ले आई जाता नहीं हां बर्तनिया धो देबे बर्तन से पड़ल हां बहुत बुचिया प्रणाम भैया प्रणाम आई बैठी आहो ई तो भैया आगुनी पानी उनी ना पियबू जाता नहीं पानी उनी अरे ऐसु खाइल बैस रे का करे भैया थोड़ा तबीयत टेंशन रहता दवाई मतलब चलत हुए आई पाहुन 40,000 रुपया के महीना कमा लो आ तब तोरा खाए के दिक्कते बा ना भैया ऐसा कोनो बात नहीं कि खाए के घरी लीची के सीजन बवे लीची ले आ दीती ये तो कौन फल ना ले पैसा दे दे वही ते थी में पानी चढ़ावे में आ खियबा ना कुल चीज बा ई खाई तब तो बहिन हमर है यही बुझात बाप रे बाप एकर हाड़ लौकत हमारा हिया रहे त एकर देह मोटा के भई है भंगाड़ा हैं ए में हमार दोस्त नहीं आ खे तू खा के भइल बा गिणाई सन हैं कुल दोस्त इनके बा तब हम देखिए हम जाए एगो नेवता पे जाए के अच्छा नेवता पे मत जाई अच्छा हम जाता नहीं मछली लेवे पियासी बाजारे जानतर भैया जाता नहीं है के मछली लावे खातिर बड़की पियोसियन हम खाई ना हम बड़ी सबक से हम जानता नहीं और भैया खाली नहीं से पहले मंगा लेनी है जाता नहीं पानी लेते पी के पीला तब तक की बात हां पानी पियावो हम बाजारे जाता नहीं तू बाजारे जीबो हां बाजारे जाता नहीं भैया ले आई मछरिया आ औरी कुछ चल दे करेला अरे बराती खानु व्यवस्था कर दी हम ना जइबे ने ठीक बा हम व्यवस्था कर दे ठीक बनू हां भी है बा कि ओकरा ना जाने तब हम जाते ने दुआरा पर ठीक है बा चली बैठी बड़ी गर्मी होत हुए ठीक बा ए हेबे मजाक करे के एकरा से आगुल बा मौका कहत या कि कहियो हमरा से मजाके ना करेलो बाकी रे हेबे एकरा से ऐसन मजाक करब नु कि हेबे सीखिए जाई चलो जा तनी पियसिया ले आवे बहिन तो जी है बनौले रहिया मछरी नु आ पाहुन जाने की तनमी ले आ देल रहन जोगार मिजाजे अब जाने के मस्त हो गेल बैठन तो कहती कि तनी गछिया तो खोड़िए में डाल देतन खटिया तो हवगारा सुतत पाहुन हां भैया अब हमरा के सूते के व्यवस्था करे ठीक बा चली तब आराम करी रोजा के बिछा हमरो गर्मी टप टप चोता माल ठीक रहल खूब बढ़िया रहल हनु चली हमरो तो मन बनले बा रात हो गेल 8 बजे तो चली रोजा आराम करी रोजा के हम बिछा देतनी आई थाक गुल बिया वो तो ढेर दिन पर हम आइल बानी हां हम आवे ना कबो का करब अब पुरानो देह हो गई हां हम जाता चली भैया चली आराम करी कहां बन जी का कहतलू मने भी जागले बनी हां कने भैया जाके तो सूत गेल बड़न ठीक बा अब रो सुतम ना हां तो देखो ना बड़ा गर्मी होता घरवा में ऐसा पटवा ई जे डालो ए जे हम सूत जाता नहीं सूती जब जे मन बता का करो हां बड़ा गर्मी बा हां ई तो बात पंखवा तो नहीं खे ना लाइनवा नहीं खे रहत सूती हम जे सुन ना तनी हम जाते नहीं बाहर है ठीक बा ठीक है बा हम आओ तो मगल थोड़ा सा घूम घाम के अंगनवा में ले जा अभी है मौका मिलल कहत या कि मजाके ना करेला एबे तो तोरा से ऐसा मजाक करब कि तो भाइयों आइल बड़न एबे निहाले हो जीबे चोर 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 चोर
चोर चोर धरी हा चोर चिल्ला तो रतिया खानी चोर चोर अब भैया इहे सुतल बान उनको तनिको दिमाग नहीं थे वो पगला के रखल रतिया में लगता कि पी के सठिया गेल बन सब जन ए घेरले बानी चोर काय चोर भैया ने चिल्ला तो है ये भगवान घेरले बानी भैया कहतन कि घेरले बानी ओने से आओ एने से घेरले बानी चलल बानी चोर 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 देखी हा एने से चलल बानी धरी हा ए भैया घेरले बानी का माने हाल चोर रतियो के चिल्लात रहे झलक रतियो में लोग के नींद ना आवे लोग ए लगे तो भी कहीं तो चोर कहां से आमागलो अलग उनकर भी साथ ए घेरले बानी चोर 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 धरी हा घेरले रहियो ए घेरले बानी घेरी हा भैया घेरी हा आ धइले बानी ए घेरले बानी ध लेवे के बाद आ एकदम धइले बानी आ धइले बानी भैया धइले रहियो हां माई बहिनी है बहिने कले बड़ कबले ए धर का तो धइले में का धइले बड़ नो ई का कइला कहून अरे हम चोर चोर हला कोई कराठी से लोग करना है ये रा कैमरा के बेच माने घर में चोर इतने जल्दी आ जात सोने राउरो दिमाग नहीं खे हम ठहरम ना हमर गोजी द अब ना हम ना ठहरब अब लजा गुला ना हम ना ठहरब सुन ली ना भैया हम ना ठहरब हमार बात सुनी भाई हमरा बहिन से बेइज्जत हमरा के करवा के अरे भैया ना, हम ई ना कहत रहली हनु कि भर गांव से मजाक करेलो भैया ई हम जान बुझ के ई हमरा से रोज कहत रही कि रौरा हमरा से मजाक ना करी ना तो हम हाथ जोड़तानी खिसियाई मत हम मेरे भाई बहन के मजाक करवा देनी हम मजाके कइले रहनी मजाक कर देलो भाई बहन से निमन काम कइला हवा तो पूछी अपना बहिने से ना पूछो का पूछी मनी कोई मजाक कर जी हमरा वो से मजाक कर के तो रहुआ हमर भाई से बियाह मजाक करवाते हटी जाई हम जाता नहीं हम ना ठहरब ठीक है बा जब ना मानो बाप रे बाप होई बतावा ही हमरा के पिया खिया के मछरी आ सुता के हमरा के आ हमरे बहिन के डाय हमरे से धरवा देलो अच्छा जाय दी रुक जाई ना हम ना रुको एकदम रुक ना हम रुक जाई ना हम ना रुको ऐसे ना ठीक जाई ना हम जाइबे कर